तेरा तांडा तेरा भारी है, गाफिल दिल में मत रहना, तू बहुत बड़ा व्यापारी है। मार भाईबंद सगासेण गणगोत, पूरे भारतीय आयोजक हमार नायकडा, हमार से मान्यवर भाईबंद, हमार गुरुवर्य श्री महाराज, आणि आता जे नाळी नाळी तांडेती जे नायक आमेले छ, जे संघटना अधिकारी आमेले छ, पदाधिकारी आमेले छ, जे तरुण युवा लावा लष्कर आमेले छ, येनून मारो सेण जय सेवालाल, जय लक्ष्मीसिंह बंजारा। मार भाईबंद सगासेण गणगोतो, आज हमारो ई 18वो दन छ। सदाशिव भिया, श्री बापू मन कॉल किदे, विलास, हमेन हनु हनु यात्रा संकल्प करेर छ। जना म विचार किदो की म पूरा भारत घूम चुको छु, सारी भारतेर माई देखू चुको से एरवर एरवर, नाळी नाळी नेता, नाळी नाळी लीडर, नाळी नाळी हमार भाईबंद से वेटा गे छ, टकडा पड गे छ। भरोसो केप करा, विश्वास केप करा? पण जना श्री बापू मन विश्वासेती को, विलास, आबे ताणी म भारत दकाय कोनी, पण आज म तोने एक विश्वास देरो छु, एक वात देरो छु, तू मारे ऊपर भरोसो कर आणि निकळ पड। जना प्रवीण भियार मन कॉल आय, सदाशिव भियार मन कॉल आय, मारो भरोसो तुटगो छ समाजे प्रति। म 45 साले माई वाया किदो। म सोगन ले मेलो तो की गोरू लिए, बंजारा लिए म शादी कोनी करू, काम करतू करतू मर जाई केतानी लारे 23 वर्ष, 2023 माई अशोक भिया, हम से एसपी सिंग लबाड़ा साहेब, आपण से प्रवीण भिया गहू लिदे दिल्ली लदणी काढे की। वो लदणी माई हमार काही संघटना वा, हमार काही महाराज लोक, हमार काही नेतागण मंडळी बंजारा लोकून एकजूट भेई दिनी कोनी, समाजेन एकजूट भेई दिनी कोनी। येरे ले मन ई खंत छ की ये समाजेर माई सोच करेवाळा आदमी घण कम छ। कारण आपण बापदादा एक वात केगे, गोर गवार आंग बिघाड पाच सदार, वेला करण मरगे ठार, कती कोनी मळो आधार, आब तरी रिजो हुशार। वडगे तितर पकडागे मोर, जेरे माथेमा वचारेरो जोर, लंगे नदिया बळगे गोर, सडागे, सडगे, खुंदागे, सडगे वेगे ठोर। मार भाईबंद गजा सगासेण गणगोतो, नायकडाव, आपण एकच बात मेले छ, केर छ की तमार हमार माई जे माथेर माई सोच रकाडो छो, ई पॉझिटिव्ह सोच रकाडो, काई भी हे सकच, कुछ भी हे सकच, फक्त तमार दबाव कर तयार करू लागे छो। आता खेचाखाची करेर बंद करो। एक धोळो झेंडा हमार नेतृत्व करे, एक धोळो झेंडा हमार नायक छ। करतानी श्री बापू बाबूसिंग महाराजेना, आपण किसनराव नायकेना आणि आपण जे मान्यवर छ, से मान्यवरेना एक जाग लायेर फक्त धोळो झेंडा ई सामने रखेल। ई आता कोई पार्टी, कोई संघटना, कोई एक महाराज आपणे सारू रेवाळो कोनी, तो धोळो झेंडा आपणेना कायम करेर छ। दसो दिल्ली पर धोळो झेंडा आपणे लगायची संकल्पना तमार माथेम रकाडो। तम हम नानक्या आदमी कोनी, तम हम फटीचर आदमी कोनी, तम हम भीक मागेवाळा आदमी कोनी। स्वाभिमान जगातानी ठोकरेती सशान मारेवाळा, ठोकरे मारन भाटा पाणी काढेवाळा तम हम बंजारा छा। कारण 44 जातेर जे बंजारा वेटा मेले छा, येन सेन सोगन छ की तम हम से बंजारा भाई एक जागा जावा आणि दिल्लीन भी दका दा की लाल किल्लार धूळ हमार बापेर छ, लाल किल्ला हमार जागा छ, राष्ट्रपती भवन हमार बापेर छ, 1250 एकर जमी हमार छ, लोहगड किल्ला बांधेवाळो हमारो लखीसिंह बंजारा छ, जाग जाग वावडी खोदेवाळो, जाग जाग तलाब खोदेवाळो हमारो बाप पाळी पर आयो, ई भूलो मत। ई भूलो मत, ई क्रांतिर प्रतीक छ, ई धोळो ध्वजा, ई पवित्र छ, ई धोळो ध्वजा पवित्र हातेम लेलो आणि क्रांती करो, ओरे ले तमेन हमेन निकळे भाईयो, अतरा बोलन म थांबू छु। आणि जे बंजारा एकता संकल्प तम हम जे लिदे छा, ओनली एकच नाम रिया, आपण संघटना, आपण पार्टी, आपण काई छ जको, घरेर माई कोथळी मेलन डिग्री आयरो, धोळो झंडा खांदे पे लेलेरो आणि नायकी करेरो। तमार माई जर नायकी करेर हिम्मत हेणो नी, तो धोळो ध्वजा हातेम लेलो, घरे घरे पर ध्वजा लगावा आणि सोगन ला, प्रतिज्ञा ला आणि संकल्प करा आणि ये यात्रान सफल करा। कारण म अतरा बोलन थांबू छु भाईयो। जय सेवालाल, जय लखीसिंह बंजारा, जय रामराव महाराज।